बर्मार एनयूजी पार्टी लेना मिलिट्री मारामारी यदि सथा जैसा मकल मस्जिद इनर बाबते हासगुरी मिलिट्री तरफ सिनार हाथियार कल इस्तेमाल कर दिनर बाबते पीडीएफ तरफ हिंदिला सिनारे हता होबार आसे बोले एलान कर दिनर के सहबल और हासगुरी हिंदिला 45 राइट तरफ हिंदिला और कानर भीतर मगई सिनेसाइड के रोहिंगा कलर इनरे दुनियार मुताहाय कोडर हासे हिंदिला बिसा दिए दे इनर बाबते के सहबल इनार और हासगुरी हिंदिला बर्मार भीतर जर दे तुआन होबो बोले हिंदिला आबहावा डाय तरफ एलान कर दे इनर के सहबल इनार इंडिया मजे हिंदिला रोहिंगा फॉइनकल एलम फरिन आभारिबो बोले हना मोदे तरफ एलम फरतो नददे इनर के सहबल इनार और हासगुरी इस्राएल इनार ईरान लयनार हिंदिला ईरान तरफ इस्राएल लड़ाई गरीब बोले एलान कर दे इनर के सहबल अंदरा सादरी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू मरदर में मुकम्मल हसन अल्हम्दुलिल्लाह वला सना वला सलाह राजी अल्लाह 19 तारीख में 2025 मरदर में हासगुरी एनयू जिलेनर पीडीएफ लेना तारा दुनु तरफ हिंदिला मिलिट्री काउंसिल लेनर मुकाबला कर दे मजे हिंदिला 150 हिंदिला मिलिट्री कलर मत और हिंदिला बेसा बेसि मिलिट्री कल हिंदिला तारा तरफ सेलेंडर बोले हिंदिला तारार उजो बोले एलान कर दे और साथ हिंदिला पीडीएफ मजे हिंदिला जदि पीडीएफ तो एनयूजी पार्टी मजे जदि हिंदिला निजे बाजे जदि शुक्रिया करी हिंदिला निजे बाजे खुशी जदि हामद गलाना जदि हद धरे तारार हिंदिला विशेष शुक्रिया जाना जाइब वेलकाम करा जाइब और हिंदिला मिलिट्री दिन बदिन बर्मार भीतर हिंदिला मानुष कल धरे जुलुम करी हिंदिला मिलिट्री कला दे हिंदिला हनो दिन पीडीएफ दे एनयूजी तरफ हिंदिला हनो दिन नगलाइब बोले तार तरफ एलान कर दे दादार और साइड तरफ हिंदिला जेदुन हाथियार अकर मिलिट्री तरफ हिंदिला बर्मार भीतर इस्तेमाल करदा आसे प्रत्येक कम मारदा आसे बेगिन सिनार हाथियार बोले सिनार फेट बाहर दे हिंदिला हाथियार बोले हिंदिला पीडीएफ तरफ दे हिंदिला एनयूजी तरफ एलान कर दे दादार और साथ हिंदिला बर्मार भीतर जेदुन हिंदिला सिनार माने कि दौलत कल सम्पत्ति कल आसे हासगुरी इन और हासगुरी पीडीएफ तरफ हिंदिला एनयूजी तरफ लाना जाइब बोले हिंदिला सिनार हुकूमत आरज गुजदे हिंदिला यो दादार मरदर इनार साथ हासगुरी और कानर भीतर मगबागी जिबा आसिबा तरफ हिंदिला रोहिंगा कम कलर जाला फुराई आज हनाहाबान हाथियार मध्य रैप गरी मध्य जिनिसट गुजे ए दुगुम मारी बाद हासगुरी बांग्लादेश के सुफासा दी आज ऑलरेडी गरनर भीतर जिनिसट करते इन और बाबत हासगुरी 45 राइट तरफ हिंदिला पूरा दुनियार जेकन कोट आसे बड्डा कोट एनानो मजे हिंदिला तारा हिंदिला हवस जाना हासगुरी रोहिंगा कम कलर जिनिसट आइजो गरत आसे गज्जदी इनरे सुसेंगरे सेबल्ला और जिबा मगबागी आसे इबारे दरी बल्ला बोले पूरा दुनिया दरी ना तारा साजा दी बल्ला तारा विचार करी बल्ला बोले और रोहिंगार हक दे रोहिंगार राइट फाइनार वाफेस और काना मजा जाए भारत हिंदा करी और घर भीतर जी मानुष कल आसे इनर मारादारा कर दे इनर बाबत हासगुरी दुनियार हाई कोर्टर हासे हिंदिला 45 राइट तरफ हिंदिला आरज को जदे हिंदिला यो दादार और साथ तारा तरफ अच्छे साथ पूरा दुनिया रोहिंगा कम कलर पूरा दुनिया में हिंदिला जिनिसट गुजदा आसे मगबागी दे हिंदिला मिलिट्री तरफ हने देश न करे बोले हने दुनिया में न बोले हने तारा तरफ हिंदिला सब करे ना पूरा दुनिया आरज करे ना दाद हिंदिला यो दादार और साथ हिंदिला मगबागी तरफ हिंदिला रोहिंगा कलर हने दिन जिनिसट न करे मगबागी जे रोहिंगा कल आसे इनरे मानी के सहारा दे दे इनर मदद गज्जो बोले मगबागी तरफ हने दे रोहिंगा करे जुलम न करे जिनिसट न करे बोले सब करे ना 45 राइट तरफ जेकन इस्तेमे बाहर गज्जदा आसे हिंदिला दुनियार हाई कोर्टर हासे बिसा देदा आसे एन्नानर सब करे ना इनकार करी दाहे दे दादार और साथ आते हिंदिला मगबागी तरफ होते साथ दे हिंदिला रोहिंगा सब मिलियनर हासगुरी 45 दूरी तरफ मिलियनर हासगुरी मगबागी अकल बन्नाम करा शुद्ध बोले हिंदिला मगबागी तरफ सब करे ना इनकार करी दिए दे हिंदिला यो दादार मरदर भाई नार साथ आत हासगुरी हर टाइम मदे हिंदिला आबहावा डाय तरफ बर्मार भीतर हिंदिला जरद दे बयारे और हनहाबान बेसा बेसि तुआनर आलामत ओ बोले हिंदिला तारा तरफ आरज गुजे हासगुरी हिंदिला ओबदेर भीतर बांग्लादेशर कक्सबाजार एरिया तो इतवारे हिंदिला हनहाबान और कानर भीतर हनहाबान मंडो बसिदा राशिदम हिंदिला पूरा और कानर भीतर और हासगुरी हिंदिला एरावाडी मांडिले पगु डाइंग तरबासा हनहाबान तनेदारी डाइंग हिंदिला जेदुन बर्मा मजे जेदुन हिंदिला हनहाबान प्रेनिकल आसे बेगिन मजे हिंदिला जरद बयार ओबो बोले आबहावा डाय तरफ तलांगे और मानुष कलो हिंदिला दूरदार दरिया साढ़े जिन मास में जादा आसे हितारे हुशार करी से बल्ला और हासगुरी मुराफिरा जाए ना दुख तकली करी सरा दे हितारे हिंदिला मुराद मजे दूरदार ना जाए बल्ला बोले हिंदिला
বার্মার হুকুমত তরফতন আরজ গজে এলান গজে দেন্ডিলা ইয়া দাহাদার আর হাস করে এনার জিবা জ্বর ও বইবা মাঝে হন শুরু ওগি হই হেন্ডিলা 25 তারিখের ভিতরে বিশ্ব ওব বলে হেন হেন্ডিলা আবহাওয়ার ডায়ের তরফতন এলান গজে দেন্ডিলা ইয়া দাহাদার মারাদরবা এনার সাথে হাস করে এনার इंडिया मजे हिंडिला केसो रोइंग अकल जनेसेट है ना केसो रोइंग अकल इंडिया मजे ना सहारा ले दे हिंडिला केसो रोइंग अकल राहस करे ना हिंडिला इंडिया मोदी तरफतुन केसो रोइंग अकल हिंडिला डॉक्यूमेंट ताके लियो बंद करे राखे और केसो दिन बदिन डोइला बडला देश में फंसा दे এখন টাইম মধ্যে इंडिया मजे जे रोइंग गुरा गुरा फाइन अकल আছে इन स्कूल फरिबाला सालियो लेकिन इंडिया हुकूमत तरफतुन स्कूल फरिबाला बोले है ना इजाजत न दे और मानुष को हम हरज गरी सलदी तररे हमकल गरीबाला हिंडिला इजाजत न दे हम गत्त न दे ना বলে ইনসানিয়তের হক দায়িত্ব তরফত হ্যান্ডেলা ফরা দুনিয়ার আরজ গজে ইন্ডিয়ার ভিতরে যে মানুষকল আছে হ্যান্ডেলা রোহিঙ্গা রিফিউজি কল হিতারারে হ্যান্ডেলা হাম হরজ গরি ফসলি ভারতে হ্যান্ডেলা আসান করে দিবালা আর রোহিঙ্গার হ্যান্ডেলা গোরাগারা ফুজিয়ে কল এলম ফরি না ভারতি তারা এলম ফরাই বলা বলে হ্যান্ডেলা ইনসানিয়তের হক দায়িত্ব তরফত হ্যান্ডেলা ইন্ডিয়া হুকুমতরে আরজ গজে হ্যান্ডেলা ইউদা হাজার মারাদরবে নার সাথে হাস করে হ্যান্ডেলা ইরানের হুকুমত তরফত ইরানের সুপ্রিম লিডার জিবা আলী তরফত দে হ্যান্ডেলা মাসুদ তরফত দুজনের তরফত হ্যান্ডেলা হাস করে না ইসরায়েলি হ্যান্ডেলা নেকুলিয়ার বানাইতো নদিব বলে হেনা দিন বদিন তারা তরফত হ্যান্ডেলা ইসরায়েলের তরফত দমকে অকল দদ্দি ইনর বাবত হাস করে না ইরানের তরফত হ্যান্ডেলা মোমিকা নেকুলিয়ার বানাইবাল্লা বলে না হাস করে তারা হ্যান্ডেলা তৈয়ারি লইয়ে বলে হয়ে এ তারা হনতে নে মানি কেনান নেকুলিয়ার না বানাইব না নেকুলিয়ার বানাইবাল্লা বলে হেনা তারা নরকিব নেকুলিয়ার বানাইবাল্লা তৈয়ারি লইব মোমিকা যদি ইসরায়েল লয় না হ্যান্ডেলা আমেরিকা লয় না যদি দুনো দেশে যদি ইরানের যদি হামলা করছেন যদি হদলে ইরানের তরফত হ্যান্ডেলা হন হবান জেন্ডিলা হামলা করিবে হ্যান্ডেলা জবাব দিবল্লা বলে হেনার রাজে আসি বলে হেনার আর ইসরায়েল হেনা মোকাবেলা করিবল্লা বলে হেনার রাজে আসি বলে হ্যান্ডেলা ইরানের সুপ্রিম কোর্টার হন হামান আলীর তরফত হ্যান্ডেলা মসুদের তরফত এলান করছে হ্যান্ডেলা ইয়ে হাজার আরও সাথে হাতে যদি আমেরিকা যদি ইসরায়েল এনে সামিল থাকে টাইমি মাঝে আমেরিকার মানিকে হামলা করিও এন হয় না তারা তরফত হ্যান্ডেলা হয়ে দে হিন্ডিলা ইয়ে হাজার আর হাস করে না আল জিসিলা রিপোর্ট তো মাঝিও লেখকে দে হিন্ডিলা ইয়ে হাজার মারাদরা বাইন হাস করে না আজ আর খবর এলে তো না ভাত দিলে ভিডিও বেশি শেয়ার করবা তা কারগো বাইন হাস দিনটা করে না আর হাস করে না জিবাগো 45 রাইট আছে এবার তরফত হিন্ডিলা আইসিসি হইতে আইসিসি যে হইতে হিন্ডিলা ইন্টারন্যাশনাল ক্রিমিনাল কোর্ট হইতে আর ডয়লা বডলা ফুরাত দুনিয়া ওয়াল কোর্ট জিন বড় বড় কল আছে তারার হাসে মগ বাগিয়ে জেনেসাইড করতে না রোহিঙ্গা কর্মকল গরমের ভিতরে আছে যে ইনর যে বাংলাদেশের মাঝে 1.5 লাখের বড় মানুষকল আগে আছে ইনর জেনেসাইড গজে দেন নান পুরা দুনিয়ার হ্যান্ডেলা হাসে তারা বিচার দিয়ে তাহাজগর মগবাগির তরফত হ্যান্ডেলা ইনকার গজে দেন হ্যান্ডেলা হাজার তাহাজগর এনার আল্লাহ তালা মগবাগির দর এনার সাথে দিবাল্লা বলে হেনার পুরা দুনিয়া বগুনে দোয়া করে বলে আশা করি মারাদরা ভাই নাজার ভিডিও হাজার ভিডিও জুসা করবা তাকার গোবাইন হাজার করি আমি তাদের লাগে হলে সাবস্ক্রাইব করিবা আসসালামু আলাইকুম রহমতুল্লাহ ওয়া বারাকাতুহু।